शाह साईं फरमाए थो त सियारे सिहरात में जा घिड़ी वसंदे मींह। सियारे सिहरात में जा घिड़ी वसंदे मींह। हलो त पुछूं सोणी जा कर जाने मींह। जंहिंखे रातो ॾींहुं मेहारी मन में। जी कारी रात कच्चो घड़ो उड़ट ही ऊंदाही। चंड नालो नाहे को दरिया दड़ लाई। जी जी साहड़ कारण सोणी आधी थी आई। ई कम इलाही न कुनन में केर घड़े। सुभान अल्लाह वाह वाह सुभान अल्लाह। वाह से सियारो पानी पारो झुड़झक ऐं झोल। मन में बिहार जा हींअर अचन होल। जेला बदिस बोल ते अड़ांगा आरता। बस सदके सदके दहशत धुन दरिया में जित सटाना से सार। बेहद वाकू बहर में हैबतनाक हजार। जी सारा कान शरीर में ताकत पुहा धार। ताड़ जाम सतार से घोर से सीर गयो। बस वरी शाह साईं सोणी सां मुखातिब आहे त मतां घिड़ीअ सोणी अॼु दरिया में थई दम। सोणी मतां दरिया में घिड़ी अॼु दरिया में दम अथई। बस दरिया मौज में आ। मौज में आ। मतां घिड़ी सोणी अॼु दरिया में थई दम। कारी रात कुनन में कहिड़ो अथई कम। बस मतां जागई दम पुछई पाड़े वारियूं। जी वाह वाह सुभान अल्लाह। वरी सोणी कहिड़ो जवाब थी ॾे त पुछी पाड़े वारियूं को करेंदो दम। पुछी पाड़े वारियूं को करेंदो दम। कारी रात कुनन में इहो काणियारनि कम। काणियारनि माना ऐबदार। सब जो कम ना है कारी रात कुनन में इहो काणियारनि कम। हीउ हॾो ऐं चम होयो मोहब मिहार तां। सुभान अल्लाह चई मुंहिंजो मुड़ुसु ॾमो थधो वधि में वधि मारींदो न ॿियो छा कंदो। ही हॾो ऐं ही चम मोहब मिहार तां घुरियो बोलो सो न